हमनी के आज, हमनी के आज भी मगही इतना खुशहाल है, हमनी के आज भी मगही इतना खुशहाल है कि जेकरे चलते मोतीपुर में लगल है मगही चौपाल है। वाह वाह। है ना? हमनी के मगही आज भी इतना खुशहाल है कि जेकरे चलते मोतीपुर में लगल मगही चौपाल है। आपने सबके आशीर्वाद है तो आज कार्यक्रम यहाँ सफल हो रहे है। तो मगही चौपाल के साथ साथ हम एगो ये बात कहम कि हर गांव में हर जगह लोग खूब धड़ल्ले से शिव चर्चा कर रहे थे, है ना? तो मगही चौपाल चर्चा करे के जरूरत है कि ना है? जरूरत है ना। जन्मे से लेकर करके बाल बच्चा के सब मगहिये में सिखावा हूँ, मगहिये में तनियो गो सिखे, आरे आवा बारे आवा नदिया किनारे आवा, है ना? जितना कजरी झूमर और छठिहार के दिन भी गीत गावे वाला, अभी तो हमने सबके बीच में एगो लौंडा भी आई है, तुम इनका बहुत फेमस कर ले नाच, वो लौंडा नाच। तो रजनीकांत जी हथिन, पूरा मगही में है बात। मगही की इतना बढ़िया मिठास है कि मगही के संभाले के जरूरत है। आजकल जितना बूढ़ा बुजुर्ग लोग हथिन तो, लेकिन लइकमन के ज़्यादा सुने के जरूरत हलो, अब बच्चियन के ज़्यादा सुने के जरूरत हलै। आजकल देखे एगो फैशन चल गलो है कि जितना बाल बच्चा मैट्रिक इंटर पास कर को, तो सबसे बढ़िया तरीका हो ना कि ललटेनवा बहुत आगे बढ़ गई हो, है ना, वो मगही में गावी थे। आ यहाँ लइकमन का करता बा कि सीधे स्टूडियो में जा है अब भोजपुरी में गावे लगता, मगहिया लेकिन भोजपुरी में गावी थे। तो कहियो बढ़ती जो कर सब्सक्राइबर कहियो बढ़तो, कहियो ना बढ़ सका है। हमने सब तो बहुत कलाकार के कही कि अरे भाई तो जब मगह में तोरे जन्म होल है, जन्म मगहिए से हो तो मगही में खूब गाओ ना। मगही में जैसे जैसे बढ़िया से गावे लगे बउआ तो बहुत जल्दी सब्सक्राइब बढ़ जतो। जैसे हाल फिलहाल में वो है ना घटना, एगो गुंजन सिंह के बारे में है थोड़ा सा। गुंजन सिंह के गाना गेलथिन सर कि प्रेम के लिखवई हमार कहानी याद करते दुनिया आगे। देखो मगही गाना गा करके, मगही में वो गीत गा कर करके आज सुपर स्टार हो गए तुम, है ना? कि हम तो बनबै दशरथ मांझी तो बनही फगुनिया गे। तो हमरा कहे के मतलब यही है कि अभी जितना हमने सबके गार्जियन यहाँ पे बैठल हथिन, मौजूद हथिन, हम अपने लोग से यही कहम कि अपने आसपास और अपने अगर बाल बच्चा के संगीत के क्षेत्र में जाए हथिन तो उनका कहूँ कि बेटा अगर गावेला हो तो मगही में गाओ, मगही में पढ़, आ मगही में ज़्यादा तोरा दिक्कत हो तो यहाँ रजनीकांत हथिन, मणिकांत सर हैं, और दिलीप सर के पास तो खजाने हो, है ना? और ओकरा में सबसे बढ़िया बात एगो आप बता देथुन सन्नी कश्यप जी कि अरवल के का महत्व है, जहाँ जन्म लेला और ओकर इतिहास न जानते हो। तो अरवल मोतीपुर के बारे में बढ़िया से कहलथिन, तो इतिहास जाने की जरूरत है तब भैया आगे बढ़वा, न तो पिछुआले रह जाबा। मैथिली बहुत छोटा सा जगह है जी, हमनिए सबके बतवा चोरा चोरा करके, देवन मिश्र के बतवा चोरा करके गोनू झा वहाँ फेमस हो गए थे, है ना? देवन मिश्र के सब कहानी, देवने मिश्र के जितना कहानी हलो, जितना चुटकुला हास्य व्यंग सबके चोरा करके गोनू झा वहाँ हीरो हो गए। अब मगहिया से पिछवाल रह गए। आ जेकरा में अभी कैरेक्टर में एगो हइया थन यहाँ पर हथिन, उ देवन मिश्र जे फिल्म हल ओकरा में रजनीकांत जी भी ओकरा में एक्टर हलथिन, उनकर भी मौका मिले ओकरा में काम करलथिन। तो हमनी के कहे के मतलब है कि अपन घर के मान सम्मान बचावेला है तो हमनी सब कर सबके हाथ से हाथ बढ़ा करके, हाथ से हाथ मिला करके ना आगे बढ़बहूँ तो फिर तो लुटाइए जैतो सब लुटा, जहां लुटैलो। ई जो अभी जो 2027 में जनगणना होवे वाला है ओकरा में अगर ई परीक्षा हो, अगर जनगणना में तो सब अपन अपन भाषा, जहां भाषा के जहां बात होते वहां खाली मगही लिखा दिलूँ, पास कर गला वहां से, वहां मगही लिखला पास हो गला। ई पहला परीक्षा है। तो जनगणना में ध्यान देवे के है, अपने बाल बच्चा परिवार के सबके समझावे के है, तब वही सफल होते है। लइकमन के खास करके हम कहबै कि बउआ जितना गाना अगर गीत गावे के हो तो मगही में गाओ, आगे बहुत बढ़ जाओ। एक दो लाइन है, चला बजावे लिखे बजावे गावे वाला तो कोई ज्यादा दिक्कत ना है, ऐसे चल जेते चाचा, कोई दिक्कत ना है। दौड़ जेते। हाँ, कोई दिक्कत चल दौड़ते ही आओ। कहते कि चह चह चिड़ै चह चिड़ै चुरगवा कि फह फह होलो बिहार। चारो मगहियान सब जागा, जे करेला चलल हो मगही चौपाल, जे करेला चलल हो मगही चौपाल। अखिया खोला मगही बोला, अखिया खोला मगही बोला, अब न तू डरिया। अखिया खोला मगही बोला, अब न तू डरिया। मगही मैया के समान देखे आगे तू बढ़िया। मगही मैया के समान देखे आगे तू बढ़िया। अखिया खोला मगही बोला हो, अखिया खोला मगही बोला, अब ना तू डरिया। मगही मैया के समान देके आगे तू बढ़िया हो। मगही मैया के समान देके आगे तू बढ़िया। मगही मैया के समान देके आगे तू बढ़िया। यही के साथ हम अपन बात के यहीं पर विराम करही, ताकि हम सबके बीच में भी गार्जियन हथिन जो उनका बात सुने के मौका मिलते।